जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। धन्ना ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आप मन ला संगवारी हो, मैं आगे हूँ भाजी तोड़े ला बाड़ी में, काबर कि आज ग्रहण लगे रहिस हे, पुन्नी पड़ गे रहिस हे ग्रहण, तेकर कारण सुन्ना सुन्ना लागत रहिस हे। मैं आ हूँ बाड़ी तरफ भाजी टोरे बा। देखो, मैं अभी लाल भाजी टोरे हूँ, हमर बाड़ी के साग भाजी ल देखो संगवारी हो, काबर कि ये देखो कुसुम भाजी, मेथी, धनिया सब लगाए हवन। अउ ए साइड करत हे मोर देरानी हा, गोबर थोपत हे। अउ ये दे देखो, हमर पूरा धान हा हार्वेस्टर में मिसा के आहे, जेला त्योहार के कारण रोक दे रहे हन। अब मैं भाजी तोड़ के घर जावत हूँ, काबर कि अब्बड़ मिट्टी लगे हे, तेकर कारण मैं कुआं के पास जाहूँ। संगवारी हो, हमन आज भी कुआं के ही पानी खाथन, काबर कि यहाँ ज़्यादातर कुआं के ही खाथे। तो देखो, मैं अपन भाजी ला धोवत हूँ अभी। ये दे, काबर बहुत ज़्यादा मिट्टी मिट्टी हो गे, पानी पले रहिस तेकर कारण। अउ आज संगवारी हो, ग्रहण लगे हे तेकर कारण बाजा वाजा कुछु नहीं बाजत हे, तो एकदम सुन्ना सुन्ना लागत हे। अउ एकदम मतलब अच्छा नहीं लागत हे, त्योहार एक दिन गेप रहे ले अच्छा नहीं लागे। तो चलो संगवारी हो, अब हमन घर तरफ जाबो। अउ ये हरे हमर नाश्ता, हमर देरानी अउ मैं दोनों झन मिलके बनावत हन मुठिया रोटी, जेन ला सुबह सुबह नाश्ता करही अभी बच्चा मन हा। अउ ए साइड मोर ले छोटे वाली देरानी हा भाजी निमारत हे। ये देखो, लाल भाजी तोड़ के लाए हों तेला। अउ अचानक से देखो, हमर घर कोन बैठे ला आगे तेला। देखो संगवारी हो, ये हमर गांव के बेटी हरे, जोन शादी होके बहुत दूर गे हवे। वो अचानक से खाली पीली हन करके बैठे ला आगे ये दे। अउ एला दे हवन चाय अभी। अब देखो, एला हमें तोड़त हों, ए साइड भाजी तोड़न लागत मोर देरानी सन। अउ ए दे बच्चा पार्टी मन भी बैठे हे। अउ ए हर ए दे, अउ देखो संगवारी हो, मोर बहिनी से मिलो। ए दे बहुत दूर से मिले बर आए हवे हा। ए देखो, ए दे, अउ ए हरे मोर देरानी जो बैठाला है संग में, दोनों हमर मन के पास बैठे हे संगवारी हो। ए दे काकर बच्चा ला लेके आए हवे। ओ दे, अउ हरे मोर देरानी के बेटी, अउ ए साइड मोर बहिनी बैठे हवे। देखो ए दे, जो मोर से मिले ला आए, हाय करत हे संगवारी हो। ए दे, मैं सुबह सुबह उठे हूँ, कुछु नहीं करे हूँ, ब्रश व्रश घस के आए हूँ, सीधा भाजी तोड़े ला लग गे रहे हूँ, काबर के सब्जी नहीं रहिस हे। एकदम अच्छा से, मतलब जब बैठे लगिस हे तो एकदम मस्त, बहुत खुश लागिस हे, काबर के सुन्ना में चार चांद लगा दिस हे, बैठे लगिस हे मोर बहिनी ह, तो एकदम मस्त लगत रहिस हवे। तो संगवारी हो, ए देखो, मिलो मोर देरानी ला भी, जो पड़ोसी वाली देरानी हरे। अब हमन दोनों झन बैठ के बातचीत करत रहेन हंस हंस के। अब ए साइड आगे मोर छोटे देरानी, जो अभी पानी भरत हवे संगवारी हो सुबह सुबह से, काबर कि काली के पानी ल फेंक के नवा भरे ल लागथे। अब ए साइड देखो, हमर पूरा बच्चा पार्टी जो अपन फटाका मन ला, फटाका दुकान लगा के खेलत हवे, ओकर डिब्बा मन ला। ए हरे मोर बेटी, बैठ के खेलत हे बहुत सारा फटाका लेके। अब ए देखो मोर देरानी के बेटी मन ला, जो ये मन भी खेलत हे। देखो कैसे खेलत हे अउ कैसे देखत हे संगवारी हो। धूप थोड़ा सा निकले हे, ठंड लगत करके सब बाहर में बैठे हवे। अउ अचानक से सुआ नचैया आगे। देखो ए दे बच्चा पार्टी, जो अउ ज्यादा मतलब खुशी लग गे, काबर कि सुन्ना में अउ ज्यादा खुशी लग गे। देखो संगवारी हो, बड़े पार्टी अउ छोटे पार्टी भी आगे हवे, काबर कि आज मतलब गोवर्धन पूजा नहीं होइस, देर हो गे रहिस हे, तेकर कारण जब लइका मन आइस तो मोला ज्यादा खुशी लग गे देख के। अउ छत्तीसगढ़ी परंपरा अउ नृत्य हरे, तो जेन साइड रथन संगवारी हो, साइड तो नहीं नाचे, लेकिन जब मैं ससुराल जाथों तो साइड नाचथों, बहुत अच्छा लगे देख के। देखो कितना सुंदर नाचत हे लइका मन हा, जो दो तीन प्रकार के आथे। अउ ये हरे देखो बाबू ओकर बड़े पापा गाँव से अइसे कहिके प्रणाम करत हे। अउ ये हरे मोर डेढ़ सास भी आगे आज, एकदम अउ ज्यादा खुशी लगिस। ये देखो बड़े पार्टी जो हमर गाँव के लइका मन नाचथे, वो वाला ढोलक के धुन में नाचे।